देखो भीड़, देखो भाई, भीड़, भीड़। देखो संगवारी हो, ये है गिफ्ट्स, ये पूरा छोटे गणेश जतना। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन के स्वागत हे आज के नवा ब्लॉग म। तो संगी हो, आज हम मन जात हन रामपुर। रामपुर म आज मार्केट भी हे, तो सोचेन कि एक ब्लॉग बन जाही और आप मन ला गणेश मेकिंग के वहाँ ब्लॉग भी दिखाहूँ साथ म। तो संगवारी हो, आप मन बने रहो और अगले के वीडियो म, मतलब पहले के वीडियो म थोड़ा रिस्पॉन्स नहीं मिलत रहिस आप मन के द्वारा, तो वीडियो ला कुछ कारण से डिलीट कर दे हैं। और काबर डिलीट करें, ओकर रीज़न लास्ट में बताहूँ आप मन ला, जब रामपुर ले आए के बाद घर। तो चलो संगवारी हो, आप मन बने रहो और आज के ब्लॉग ला देखत रहो और एंजॉय करो। चलो। तो ये है संगवारी हो हमर नवापारा से रामपुर जाए के रास्ता। देख सकत हो आप मन, हमर गांव ले रामपुर के दूरी 7 किलोमीटर हे। तो संगी हो, चलो आप मन देखत रहो। चैनपुर के बीच में पड़थे पेट्रोल पंप, देख सकत हो। तो संगवारी हो, अभी हम मन पहुंच चुके हन रामपुर के मैदान में, देख सकत हो ये पीछे तरफ, और ये कति हे स्कूल। तो अभी पहुंच के आप मन ला दिखाबो गणेश मेकिंग के ब्लॉग, और साथ में ही यहाँ के मार्केट भी दिखाहूँ। पहले तो कभी मैं बनाया नहीं रहे यहाँ के ब्लॉग, तो आप मन देखो कि हमर ग्राम पंचायत रामपुर यहाँ के मार्केट कैसे रथे, और देखो यहाँ का का मिलथे, सब चीज़ ला आप मन ला दिखाहूँ। तो चलो संगवारी हो, आप मन बने रहो और देखत रहो। ये संगवारी हो यहाँ के बस स्टैंड, देख सकत हो। तो संगवारी हो, अभी हम मन पहुँच चुके हैं रामपुर के मार्केट, बाजार, हाट, आप मन जो कुछ भी बोल सकत हो। और देख सकत हो यहाँ के भीड़ बहुत रथे, और आप मन ला आगे चल के दिखात हो यहाँ के बाजार ला कैसे रथे तेला। चलो आप मन बने रहो और देखत रहो। ये हमर रामपुर के मार्केट बाजार। देखो। आलू 20 रुपए किलो, 25 रुपए किलो, 20 रुपए किलो। देखो भीड़, देखो भाई, भीड़, भीड़। ओ संगवारी हो, अभी हम मन आ गए हन राशन सामान ले। चलो आप मन ला लेके चलथों यहाँ के दुकान, आप देखत रहो आप। चलो बने रहो। यहाँ से लेना है राशन सामान, फिर चलथन घर। आगे, आगे, आगे चलबो। संगवारी हो, हमन ला लेना रहिस गिफ्ट्स और वो दुकान म नहीं मिलिस, तो दूसर दुकान म आ गे हन। देखो, रुपेश जनरल स्टोर। चलो यहाँ पूछ के देखथन। दे दे। कतना आ जाए? मोला देखा, मोला देखा। 70? दे दे, दे दे। और मैदा कतना है? बस, बस, बस। धान। देखो संगवारी हो, ये है गिफ्ट्स खरीद डालेन। तो अभी चलो आगे लेके चलत हूँ आप मन ला अंदर का। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो पीछे ओंकार गणेश मूर्ति कला में अभी पहुंच चुके हन और यहाँ तरह तरह के गणेश के मूर्ति मिलथे, तो आप मन ला दिखात हन और देखत रहो आप मन। संगवारी हो, अभी पहुंच चुके हन। देखो, अभी कलर हो चुके हे कोई कोई हर, और होत हे कति कलर, देखो ये कति बाँचे हे। उठबे, चल खींचा। देखो कलर होत हे, चप्पल ला छोड़, कपड़ा उपड़ा पहनात हे अभी भैया। और बन नहीं पाइस हे, आधा हर बन गिस हे, कलर अलर होना बाकी हे। संगवारी हो, यहाँ से आप मन कुछ मूर्ति बनवाना चाहत हो तो जरूर यहाँ विजिट कर सकत हो। और तहसील करतला, जिला कोरबा म पड़थे, तो आप मन संपर्क कर सकत हो भैया से। तो आप मन देखो आगे मूर्ति ला। सजना जी मैनू छड्ड के नहीं जाना कदी, झूठे वादे सही दिल से निभाना कदी, लंबी रातें सही ख्वाब तो दिखाना कदी, मैं हूँ तारा तेरा चांद बन जाना कदी, परदेसी तैनू जरा जिस्म का शौक नहीं, दिल दीवाने तैनू। अभी पूरा छोटे गणेश जतना कलर अलर हो गए हे, देख सकत हो। प्राइस भी लिखा है, देखो। तो संगवारी हो, अभी मैं पहुंच चुके हूँ घर। आप मन देख सकत हो पीछे के बैकग्राउंड। और आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस, जरूर कमेंट बताओ। और अच्छा लगिस होही तो प्लीज आप मन लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब करे ला झन भुलाओ। और पहले के ब्लॉग डाले रहे, वो भी रायगढ़ के मीना बाजार वाला, तो ओमा जतना मैं सोचे रहे व्यूज आही करके, लेकिन नहीं आइस उतना सारा व्यूज। तो काबर नहीं आइस ओला तो मोला पता नहीं है, बाकी गलती मैं करे रहे। गलती वो चीज कि मैं ना दूसर के वीडियो ब्लॉग ला, मतलब ड्रोन शूट रहिस, तो ड्रोन शूट मोला चाहिए रहिस। मोर दोस्त ला बोले रहे कि मैं ड्रोन शूट कर देबे करके, लेकिन पानी वानी गिरत रहिस त ड्रोन शूट नहीं करवा पाएन। और त दूसर के मैं ब्लॉग मतलब उठा के ड्रोन शूट ला मोर ब्लॉग में डालें, ओकर चलते जतना मैं सोचे रहे व्यूज आही करके, उतना व्यूज नहीं आइस। बाकी कोई बात नहीं, आही आने वाला नेक्स्ट ब्लॉग में। आप मन अपन आशीर्वाद दो यार, और दया मया राखे रहू तो एक दिन आगे बढ़बो, सफलता मिलही। तो संगवारी हो, और कुछ दिन बाद तो गणेश चतुर्थी आने वाला है, और आज मैं दिखा पाए हूँ कि गणेश के प्रतिमा बनात हे, मूर्ति बनात हे तेला। तो ज़्यादा आज के ब्लॉग तो लंबा नहीं रहिस हे, और हमर गांव तरफ मार्केट अच्छा से रामपुर में ही रथे, और बाकी वहाँ सब चीज़ सामान मिल जाथे, तो हम वहीं जाथन ज़्यादातर। तो चलो संगवारी हो, आज के लिए इतना ही रहिस हे, और कुछ जानना चाहत हो तो आप मन नीचे में कमेंट कर दो, आप मन के क्वेश्चन के जवाब मैं दूहूँ। तो चलो संगवारी हो, आप मन ला अच्छा लगिस तो प्लीज आप मन लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब करो। फिर बोलत हँव, तो चलो मिलबो कोई नेक्स्ट ब्लॉग में, तब तक बर जय हिंद, जय भारत।